कोतवाल, तू कह था कुणबे नै मारैगी बाळ। राम स्वरूप की ढाळ जब तक धोरे तै भी ना आया करता, कदे छाल पड़ ज्या ऊपर नै, तू धोरे दूर भाग। न्यू बोली, बाहर हो जा आड़े तै। बराबर की धन माया लुटा दी, जब भाई याद ना आए, खर्च के टाइम पे भाई याद आवैं सैं तेरे, बाहर हो जा। 9, 2, 11। कहते हैं एक बचपन का मित्र था नरसी का राम सिंह, अपने मित्र राम सिंह के पास चल्या गया। इतने टोटे में नरसी मरै था अर इतने टोटे में राम सिंह था। राम सिंह नै जाते ही सत्कार किया, आइए रे नरसी, तेरा स्वागत है, मेरे बचपन का मित्र है, क्यूकर आया सै? वा चिट्ठी ए खोल के दिखा दी। न्यू बोल्या, भाई छोरी के तो भात की चिट्ठी आ रही है। न्यू बोल्या, भाई मेरे तो के आस सै, मैं थान पड़ा दूंगा। न्यू बोल्या, थान पड़ाण की जरूरत नहीं सै भाई, मन्नै तेरे बैलगाड़ी दे दे, मेरे पास साधन हो जाएगा जाण का। न्यू बोल्या, भाई सुण ले, खाण के दाणे तो कुणबे धोरै कोन्या, मैं किसी चाट गेरूं था बळदां नै। ये बूढ़े बैल हैं, अर साल भर हो गया गाड्डी जोड़ियां, टूटी गाड्डी है, तेरी खातिर ना नहीं है। वे बूढ़े बैल अर वा गाड्डी जोड़ के नरसी चल्या है। आजकल तो टाटा सफारी, बोलेरो, इंडिका, डस्टर फस्टर, चोर फुन्नर घणी गाड्डी आ रही है। सबका स्पेयर पार्ट नौजवान साथियां के याद सै के रिंग पिस्टन बदले जांगे, इसका के हो है, क्लच प्लेट बदली जाएगी इसमें, सीएनजी घलेगी इसमें, और बता दो, बद के तो हेड गैस्केट घलेगा। कहने की बात सारा याद है, जो बुजुर्गों ने गाड़ी जोड़ी है, कवि ने चतुराई करी है, उन बुजुर्गों की गाड़ी का स्पेयर पार्ट लिख राख्या, किसी ने चलाई होगी तो उसनै सोध्यां का, राच्छां का बेरा होगा, कैसी गाड़ी जोड़ी अर क्यूकर नरसी चल्या। क्या लिखा है? अरे भाईबंद परी वार रूस गया। सबसे नाता तोड़ चला। अरे भात भरण की, भात भरण की तैयारी करके नरसी गाडा जोड़ चला। भाईबंद परिवार रूस गया, सबसे नाता तोड़ चला। भात भरण की, भाईबंद परिवार रूस गया, सबसे नाता तोड़ चला। भात भरण की तैयारी करके नरसी गाडा तोड़ चला। और भाईबंद परिवार रूस गया, सबसे नाता तोड़ चला। आहा। भात भरण का, भात भरण का, भात भरण का जिक्र चल्या जब, भात भरण का जिक्र चल्या जब, भाइयां गेल्यां होगी राड़। दूसरे की गाड़ी मांगी, धूरे की दोहरी फाड़। सांजण कट रह्या, आमण ढीली, पहिया चालै लीक पाड़। बिना सलम का बांका जुआं, ढीले हो रे सारे नाड़। बिना सलम बांका जुआं। ले चल्या। अरे ला ला ला। टकाणी के स्याल भरे, टकाणी के स्याल भरे। सुआ और सकेल नहीं, सारे खूंटे डग डग हालें, किसे चीज का मेल नहीं। दोनों लोधर आधी कटरी, ऊंगण खातर तेल नहीं। इसे बखत पे भात भरणा, लोगो हांसी खेल नहीं। इसे बखत पे भात भरणा, लोगो हांसी खेल नहीं। ओए राम सिंह के, राम सिंह के पैर जोड़ के सिरसे गढ़ की ओर चल्या। भाई बंद परिवार रूस गया, सबसे नाता तोड़ चल्या। भात भरण की तैयारी करके भाई बंद परिवार रूस गया, सबसे नाता तोड़ चल्या। ओ ये दुनिया नहीं है जागीर किसे, ये दुनिया नहीं है जागीर किसी की। ओ राजा हो रंक और सब है चौकीदार, और कुछ लोग करे लेंगे, कुछ जाने को तैयार। खबरदार, ये दुनिया नहीं है जागीर किसी, ये दुनिया नहीं है जागीर किसी की। नाराज, टकाणी के स्याल भरे, सुआ और सकेल नहीं। सारे खूंटे डग डग हालें, किसे चीज का मेल नहीं। दोनों लोधर आधी कटरी, ऊंगण खातर तेल नहीं। अर इसे बखत पे भात भरणा, फिर लोगो हांसी खेल नहीं। राम सिंह के बैल जोड़ के सिरसेगढ़ की ओर चल्या। अर जब नरसीवा जोड़ के गाड़ी चल्या अर गाम के गोरे के लिकड़्या, एक बाबा जी कुएं पर नहा था। उन्नै नहाते नहाते नरसी देख गया अर खड़्या ही रुक्का मार्या, न्यू बोल्या, "नरसी गया रे, नरसी गया रे।" वे 16 साधु कट्ठे रहा करते थे, जिनमें एक नरसी था। 15 साधु हाथ में हाथ घाल कर आगे गाड़ी के खड़े हो गए, न्यू बोले, "डट भाई नरसी, कड़े जागा?" नरसी न्यू बोल्या, "भाई, छोरी के तो भात की चिट्ठी आ रही है, सिरसेगढ़ जाऊंगा।" सारे बाबा न्यू बोले, "भाई, हम भी गैल चालेंगे।" न्यू बोल्या, "डटो, बेइज्जती कराओगे।" न्यू बोल्या, "डट इज्जतदार, बेइज्जती हो सै तेरी, हम गैल चालेंगे।" को लोह के पहिया थे वे चौड़े चौड़े, को पहिया नै पकड़ के न्यून तै चढ़ गया, को न्यून तै, को पाछे का चढ़ा है, को आगे का, गदड़ गदड़ सारे गाड़ी में भर गए। को एकतारा बजावै, को झांझ मंजीरे का बजावै, को भजन गावै, को डांस करै है, को चिलम पीवै है। अर वहाँ अफरा तफरी में बूढ़े बैल थे, कोस दो कोस तो बेचार्यां नै धक ली, फिर उनके गोड्डे लागे जा। बैल बसक के, गाड़ी पलट गई, वो बाबा उसके ऊपर गए, वो बाबा उसके ऊपर गए, वो बाबा उसके ऊपर गए, चुकरदे खिंड गए। अर जब उठे तो किसे की कोहणी फूट रही, किसे का गोड्डा फूट रहा, किसे के माथे में लहू पड़े, कहूँ फांडा फांडा चालै गुम चोट के कारण। अर नरसी न्यू बोल्या, "मैं नाटूं था, अरे बूढ़े बैल हैं, टूटी गाड़ी है, नहीं चाल्या जागा, अर बिना साधन पहुंचा नहीं जागा, अर बेइज्जती बणेगी। एक काम कर ल्यो, पांच सात माणस गाड़ी के आगे हो ल्यो, पांच सात बाबा गाड़ी के पाछे, पांच सात गाड़ी में, चालता चालता जुणसा हार ज्या, एक नै तार दियो, एक ऊपर चढ़ जियो, मिचवल करते रहना।" वे कोस दो कोस चाले, फिर वाए बात सब बोले, अपणे भगत की कदे जगत में बिगड़न कोन्या दे लाली। भेष बदल के आगे से कृष्ण भगवान चले आते हैं। अर बाब्यां के आगे अड़ गया, न्यू बोल्या, "बाब्यो आदेश।" बाबा न्यू बोले, "आदेश भाई, छोरा हट जा आगे तै, हम पहले ही भतेरे तंग सां।" न्यू बोल्या, "के बात सै बाबा, कड़े जाओगे?" न्यू बोल्या, "तू हट जा यार, तन्नै के मतलब सै?" न्यू बोल्या, "मतलब क्यों नहीं सै, मन्नै भी किते न किते जाणा है, तम कड़े जाओ सो, न्यू तो बताए सको सो।" वे बेचारे दुख पाए रहे थे, खुरंड से आ रहे, उन पर पसीना लागे जो चरमराट सा हो, गुस्सा उठ रहा। न्यू बोल्या, "रे दूर हो ले छोरा, हम तो सिरसेगढ़ जांगे, तन्ने बता दे के ठेका है।" न्यू कहते हैं कृष्ण जी हंस पड़्या, न्यू बोल्या, "ले बाबा, मेरे तो सुआ लाग गया, मन्ने तो सिरसेगढ़ जाणा है, मन्ने तो गाड़ी और मिलगी, बैठ्या जांगा।" दूसरा न्यू बोल्या, "हाँ, हम तो बैठे सां लारी में, तेरी कसर और सै, तू और आ जा।" एक बाबा बच रहा था जिसकै चोट नहीं लाग रही थी, वो पणजारे बैठ्या था। कृष्ण भगवान नै मुस्कुरा के उससे का डांगली कर दी, न्यू बोल्या, "बाबा नै तार द्यो अर इसकी जगह पणजारे मन्ने बैठा द्यो, तमने पैदल नहीं जाणा पड़ेगा, तमने गाड़ी में ले चलूंगा।" भैया कहते हैं दो बाबा उसकी पिंडियां लटक गए, बोले, "आ जा, नया ड्राइवर आ गया।" दोनों गोडे उसके फोड़ दिए। सारी पार्टी में टूट फूट होगी। न्यू बोल्या, "बाब्यो, इब तम गाड़ी में बैठो।" सारे बाबा गाड़ी में, कृष्ण भगवान पणजारे। न्यू कहे, ज्यां पर का हाथ फेर दिया, वा चीज नई। गाड़ी पर का हाथ फेरा, गाड़ी नई। बैलों के ऊपर से हाथ फेरा, वा जवानी फेर। कृष्ण भगवान पणजारे, अर गाड़ी जा बर्र बर्र धूल ठाती, बर्र बर्र धूल ठाती, बर्र बर्र धूल ठाती। अर बाब्यां की जाड़ बज री, मारेगा रे, मारेगा रे, मारेगा रे। अर गाड़ी चाली अर कड़े पहुंची, क्या ले गया? बोल कृष्ण भगवान की जय हो। ना रास गळा में, रास गळा में, ना रास गळा में, ना नाथ जेवड़ा। ना रास गळा में, ना नाथ जेवड़ा। भूखे हो रे दोनों बैल। 15-16 बाबा आगे, कह्या हम भी चालें तेरी गैल। आगे पाछे रे हो ल्यो सारे, करते फिरते चालो सैल। थोड़ी देर में आ पहुंचा उड़ै सावल सा गढ़वाला छैल। थोड़ी देर आ पहुंचा सावल सा गढ़वाला छैल। जिन्ने हाथ फेर के, हाथ फेर के, गला पुचकारी, ले गाड़ी नै तोड़ चल्या। भाई बंधे परिवार रूस गया, सबसे नाता तोड़ चल्या। बात मरण की तैयारी करके, भाई बंधे परिवार रूस गया, सबसे नाता तोड़ चल्या। ओ एक ऋतु एक ऋतु जाए, मौसम बदले ना, बदले नसीब। ओ एक ऋतु आए, एक ऋतु जाए, मौसम बदले ना, बदले नसीब। ओ कोने जतन करूं, ओ कोने जतन, ओ कोने उपाय। एक ऋतु आए, एक ऋतु जाए, मौसम बदले ना, बदले नसीब। सुंदर शर्मा जी मुरलाना गांव के रहने वाले, 100 रुपए का पुरस्कार देते हैं शर्मा जी को, धन्यवाद। कपिल भगत जी, जिन्होंने अपने पिताजी की पुण्यतिथि पर ये भव्य दिव्य आयोजन भी करा और समय समय पर आपके बीच में कराते भी रहते हैं, 100 रुपए का पुरस्कार देते हैं भगत जी को, बार बार धन्यवाद, धन्यवाद। गाड़ी पहुंच गई सिरसागढ़ अर जिक्र शुरू हो गए। कोए घड़ी के अरसे में, कोए घड़ी के अरसे में पहुंच गए सरसे के गोरे। बड्डे स्याणे आण लाग गए बात करण नरसी के धोरे। हांसी ठल्ला रे करें मसकरी, क्यों आ बैठा कॉलर कोरे। बोली मारे भात भरेगा सारी दुनिया धन बटोरे। बोली मार भात भरेगा, सारी दुनिया धन बटोरे। श्री कृष्ण चंद, कृष्ण चंद। ससाणे आला जात ब्राह्मण गोद चल्या। भाई बंधे परिवार रूस गया, सबसे नाता तोड़ चल्या। नाता तोड़ चल्या। भाई बंधे परिवार रूस गया, सबसे नाता तोड़।